अग्निकांड होए हे, वो मामला ला लेके अभी उठाना, मतलब आप मन सोचो, सीधा से सीधा छत्तीसगढ़ियावाद के ऊपर ये असर डालत हे। जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी ओकर राजनीतिक विंग हे, वो लगातार छत्तीसगढ़िया मन ला जगाए के बूता करत हेवय। त ये मन शासन और प्रशासन के साथ जो मिले हैं, और शासन और प्रशासन हा लगातार छत्तीसगढ़िया मन ला अब कैसे दबाया जाए, ओला कैसे खत्म किया जाए छत्तीसगढ़ियावाद ला, क्योंकि ओला डर हे, भय हे। जहां तक छत्तीसगढ़ियावाद कम हो जाही, छत्तीसगढ़िया मन डर्रा जाही, तो वो अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना पैदा नहीं करे, क्योंकि छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक चीज बोलथे, छत्तीसगढ़िया मन ला दबंग छत्तीसगढ़िया बनाए बूता करथे, दब्बू छत्तीसगढ़िया से। हाँ, आप मन के बड़े नेता ला जेल में डाल दिन। हाँ, हाँ, हाँ। गिस जेल। हाँ, हाँ, हाँ। आप मन दूसरा नंबर सबसे बड़े नेता, ओहू जेल चल दिस। हाँ, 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 सही बोले हो। त ओमन का करत हे? ओमन अपन काम सही करत हे। अगर आप मन आरोप लगात हो, षड्यंत्र, ओमन जीतत हे। हाँ, हाँ, हाँ। आप मन का काउंटर में का करत हो? आज अमित भैया जेल में हवय। आज दूसरा हमर बड़का माई मुड़ी अजय भैया ला कहाँ ले उठाइस हे मन षड्यंत्र पूर्वक, काबर पूछताछ करे ल जात हन करके। हमन अभी जमीन के मामला में आंदोलन करे गे हन, वहाँ के जमीन, भुइयां के 5 एकड़ जमीन ला कब्जात रहिस हे। मटपुरा ना के? मटपुरा में। उहाँ ले भैया ला पूछताछ करके लेगत हन करके मन जेल में लेगे, बलौदाबाजार जेल में लेगे गे। बृजमोहन अग्रवाल जी खुद के पार्टी ऊपर मन ह सवाल उठावत हे भाई। कोई, हाँ, कुछ हो रहिस ना, वो घपला हे। तब आप खुद सोचो, खुद के पार्टी के मंत्री और विधायक संतुष्ट नहीं है, तो आम जनता कैसे संतुष्ट हो सकथे? वो सपना है हर एक घर से जब अमित बघेल पैदा होही, तो कतना झन ला भेजबे, कतना क्रांतिकारी ला अंदर करबे। अब बता दो, जब जब क्रांतिकारी मन ला अंदर करे हे, तब तक परिवर्तन आए हे। आप मन देख लो पूरा इतिहास के, भारत देश के इतिहास ला उठा के देख लो। नमस्कार, जय जोहार, छत्तीसगढ़ संगवारी हो। छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया खबर हो अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना ओखर ले पीछू हो, ऐसना हो नहीं सके। आप बता दन के अभी छत्तीसगढ़ के सबले बड़े खबर सामने निकल के ये आथे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष डॉक्टर अजय यादव ह पुलिस कस्टडी में हे। ओ घटना जो 10 जून 2024 में होए रहिस हे, आप ल पता होही, बलौदा बाजार अग्निकांड, ओकर संबंध म ओला कल रायपुर के कोतवाली जो थाना हवे, ओकर बाहिर ले पुलिस कस्टडी में ले करके बलौदा बाजार लेके गे हे, ओकर पूछताछ हो जात हे। अभी हमर संग म क्रांति सेना के जो लोगन मन मौजूद हे, बातचीत करत हे, ओमन के प्रवक्ता हे। भैया, एक बार अपन परिचय बता देबे दर्शक मन ला। मोर नाम दीपक साहू, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के रायपुर जिला के प्रवक्ता हरों मैं हा। भैया जो पूछिस हवय कि डॉक्टर अजय यादव जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष हे, ओला जो तरीके से उठाए हे, मतलब अब आप मन खुद सोचो कि 1.5 साल बाद जो अग्निकांड होए हे, वो मामला ला लेके अभी उठाना, मतलब आप मन सोचो, सीधा से सीधा छत्तीसगढ़ियावाद के ऊपर ये असर डालत हे। छत्तीसगढ़िया मन ला दबाए के बूता में ये जो काम करत हे प्रशासन और जो पुलिस, अब वो प्रशासन के इशारा में ही चलत हेवय, दबाव में ही चलत हेवय, तो सीधा से सीधा छत्तीसगढ़ियावाद और छत्तीसगढ़िया मन ला नीचा दिखाए बर, ओला दबाए बर ये प्रयास करके ओला कस्टडी में ले गे हे। अभी का पूरा बातचीत का होथे, बातचीत हुई, का संबंध बात होथे, कैसे मतलब और रखना है, का कुछ बताओ ओकर बारे में का है? वैसे बातचीत होए हे, पुलिस वाला भैया मन से भी बात होइस हे, वहाँ से भी एक रिपोर्ट आए कि पूछताछ चलत हे। अभी कोई ऐसे मामला में ऐसे लेके बताए नहीं है कि पूछताछ चलत हे, बस बोल के यही चीज अभी बताए गए हे। बाकी 24 घंटा के बाद जैसे अउ खबर आ जाही पुलिस अधिकारी मन के माध्यम से, तो ओकर बाद तहन मतलब स्पष्ट हो जाही कि काबर रखे, कैसे रखे। अभी छानबीन चलत हे, बातचीत चलत हे, यही बोल के अभी फिलहाल आप मन ला का लगथे कि पहले आप मन के पार्टी के प्रमुख अमित बघेल, वो अभी जेल में हवे, हाँ, हाँ, ओकर बाद आप मन के सबले दूसरा नंबर सबले बड़े नेता हाँ, हाँ, हाँ। डॉक्टर अजय यादव, हाँ, हाँ। वो पुलिस कस्टडी में है। नहीं, वही चीज मैं बतात हूँ ना, एमा सीधा से सीधा एक स्पष्ट है, आप मन के चैनल के माध्यम से आप मन ला बतात हूँ। अभी का लगातार छत्तीसगढ़िया मन ला जो जगाए के बूता करे हन, जो छत्तीसगढ़िया मन जागत हे और छत्तीसगढ़िया हित में जो बात करैया है, अभी लगातार ये न्यूज में आप मन ला देखत हो, लगातार छत्तीसगढ़िया, पूरा छत्तीसगढ़ में, पूरा न्यूज में छत्तीसगढ़ियावाद, छत्तीसगढ़िया मन कैसे जागत हे और जगात हन, जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी ओकर राजनीतिक विंग है, वो लगातार छत्तीसगढ़िया मन ला जगाए के बूता करत हे भाई। त ये मन शासन और प्रशासन के साथ जो मिले हैं, वो शासन और प्रशासन हा लगातार छत्तीसगढ़िया मन ला अब कैसे दबाया जाए, ओला कैसे खत्म किया जाए छत्तीसगढ़ियावाद ला, क्योंकि ओला डर है, भय है कि आने वाला समय में छत्तीसगढ़िया मन अगर जाग जाही तो वो सवाल पूछी, छत्तीसगढ़िया हित में सवाल पूछी, तो फिर ओकर मन के तो नाक कटा जाही। और वो जाना लगातार होवत हे वो चीज ह। छत्तीसगढ़िया मन के अगर वाद के जो बूता करैया है, ओला जगाया जाथे, ओला दबाया जाथे। चलो, चलो, बात करथन थोकन। आओ भाई, आओ अपन। अच्छा, एक बात बताओ, ये जितना पूरा जो सामने बात आत हे, घटना आत हे, जैसे होथे, ऐसे ना लगत हवे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना है ना, कमजोर पड़त जात हे। नहीं, नहीं, बिल्कुल ये नहीं, कमजोर नहीं पड़ा है। आप मन ये सवाल के मैं आप मन ला एकदम बहुत स्पष्ट जवाब दूं। जब जब क्रांतिकारी मन हा जेल भीतरी डाले हे, तब तक आग हा अउ भभके हे। अउ ये मन बहुत गलत सोचत हे, मैं बतात हूँ, जब तक छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हर एक सेनानी अउ सेनानी मन ला जब जब अंदर डालहू अउ डरवाए के बूता जो करत हे ना, वो बहुत गलत करत हे। वो मन खुद अपन पैर में कुल्हाड़ी मारत हे। अउ जे दिन ये आग ह भभकही, अउ बिल्कुल भभकही, जे दिन ये बघवा मन ह जेल से अपन, जहाँ आराम स्थल कथन हमन जेल ला, वहां से जब छूटही ना, त आग ह भभकही अउ छत्तीसगढ़ियावाद ह अउ बढ़ चढ़ के बोलही। अउ जब तक जेल ह हमरे टैक्स के पैसा से बने हुए हे, हमन तो ओला आराम के ओला वो घर कथन ओला, लेकिन जब तक बघवा मन ला इसने करत रही, वो सोचत होही कि हमन ला जेल भीतरी डाल देबो, त जहाँ तक छत्तीसगढ़ियावाद कम हो जाही, छत्तीसगढ़िया मन डर्रा जाही, तो वो अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना पैदा नहीं करे, क्योंकि छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक चीज बोलथे, छत्तीसगढ़िया मन ला दबंग छत्तीसगढ़िया बनाए बूता करथे, दब्बू छत्तीसगढ़िया से। ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ताकत हे। जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन से आप पूछ लो, आप मन देख लो पहली अगर वर्तमान ला कैसे रिहिस मन ह, दब्बू रहा है, एकदम दबे रहा है, एक दूसरा से बात नहीं कर पाता रहिस, का था। जब तक हमन जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना से जुड़े हन अउ हमन लगातार छत्तीसगढ़ियावाद में जो बूता करत हन अउ निरंतर बूता करत हन, तब हमला दब्बू छत्तीसगढ़िया से दबंग छत्तीसगढ़िया बनाए हे। अउ आप मन के सामने ही हमन लगातार दहाड़थन, बोलथन छत्तीसगढ़ियावाद में। अउ छत्तीसगढ़ियावाद एक ऐसे वाद हे जो विश्व में, चाहे आप मन बोल सकत हो कि लोगन ला आगे बढ़ाए बर ये वाद के जड़ ला समझना बहुत जरूरी हे। अउ लगातार ये वाद बढ़त रही अउ जब जब जेल में डाला जाही अउ असने छत्तीसगढ़ियावाद के जो आगी हे ना, वो भभकही अउ निरंतर भभकही। त अभी मोला ऐसा लगता है कि 1.5 साल बाद जो कार्रवाई होत हे, ओकर बाद क्रांति सेना के का रुख रही? आप मन ला जैसे कि कोनो भी पार्टी के नेता अगर जेल जाही तो कार्यकर्ता मन, लोगन मन असंतुष्ट रही। हाँ, हाँ। लेकिन आप मन आगू का करिहो? देखो, काबर कि देखो यार, आप मन के बड़े नेता ला जेल में डाल दिन। हाँ, हाँ, हाँ। गिस जेल। हाँ, हाँ, हाँ। आप दूसरा नंबर सबसे बड़े नेता ओहू जेल चल दिस। हाँ, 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 सही बोले हो। त ओमन का करत हे? ओमन अपन काम सही करत हे। अगर आप मन आरोप लगात हो, षड्यंत्र में जीतत हे। हाँ, हाँ, हाँ। आप मन का काउंटर में का करत हो? देखो, का हे, आदरणीय अमित बघेल जी, जो जोहार छत्तीसगढ़ पार्टी के केंद्रीय अध्यक्ष हे, हमेशा हमन बोलथन, महूँ अमित बघेल। हमन ला देखो, दोनों राष्ट्रीय राजनीतिक पार्टी का सिखाथे, वो आप मन ला स्पष्ट हे, कार्यकर्ता मन ला का सिखाथे। लेकिन हमन आज तक जो सीखे हन अउ हमन ला जो सिखाए गए हे, वही चीज सिखाए गए हे कि महूँ हरव अमित बघेल। ओमन अपन जैसे बनाना चाहत हे कि कतना झन ला भेजहू जेल, महूँ हरव अमित बघेल। अउ उसने जो अमित बघेल के जो स्वरूप हमर अंदर आवत हे, हम उनकर से सीखत हन, तब वो तो अध्यक्ष ला कर दिही अंदर, उपाध्यक्ष ला अंदर कर दिही, कतना झन कार्यकर्ता मन ला अंदर करही। हैं? जब अपन आप में जब छत्तीसगढ़ियावाद के जब आगी बरही भभकही ना, तब कोई बता दो ना, पानी नहीं मांगही ओमन हा। टोटा सुखाय ल धर लिही अभी। अब वही चीज होवत ना, सरकार के भी टोटा सुखावत हे, सरकार के टोटा सुखावत हे, तब जाके छत्तीसगढ़ियावाद में जो लड़त हे, ओमन ला अंदर करत हे भाई। भाई, मतलब ये सीधा षड्यंत्र हे। षड्यंत्र हे, टोटल षड्यंत्र। छत्तीसगढ़ियावाद में जो बूता करही, छत्तीसगढ़िया हित में बूता करही, गरीब जनता के बूता करही, त ओला जेल भीतरी डाले जाही। सवाल तो बनथे कि आप मन बीरबल के खिचड़ी बनात हो, कि आप मन कौन सा प्रोसीजर फॉलो करत हो, कि आप मन ला कोनो पार्टी के दूसर नंबर के, दूसरा नंबर नहीं, नेता, सबले बड़े नेता, ओला आप मन 1.5 साल बाद पुलिस कस्टडी में बातचीत कर दो, पुलिस प्रोसीजर रथे, ठीक, इतना समय बाद, एकर बाद जानकारी आप मन रहिस हे कुछ ऐसा होने वाला नहीं, है? वैसे कोई नहीं, वही बता दो ना भैया, ये भय, ये डर है। जैसे आप मन के न्यूज के माध्यम से लगातार छत्तीसगढ़ियावाद दिखत हे भाई, छत्तीसगढ़ियावाद फैलत हे, छत्तीसगढ़िया मन जागत हे भाई, त अब ये मन ला कैसे नहीं चाहिए? ओकर मन के दाल तो गलत नहीं है ना, छत्तीसगढ़िया मन जागत हे, सवाल पूछत हे भाई, त ओकर मन के पार्टी के जो लेवल है ना, पूरा नीचे हो जात हे। अरे भाई, ऐसी स्थिति आ गई है, खुद के पार्टी के ओकर आदमी मन हा विरोध करत हे भाई। ऐसे ऐसे है, आप मन अभी देखे हो विधानसभा कुछ कुछ, हाँ, कुछ कुछ है विधानसभा में देखे हो, ओकर खुद के पार्टी के विरोध करत हे भाई, त आम जनता के का हाल होत होही, आप खुद सोचो, खुद के पार्टी ओकर संतुष्ट नहीं है, जो अभी ये बैठे ना, ये भाजपा के सरकार, ओकरे पार्टी के कार्यकर्ता, मंत्री, विधायक मन संतुष्ट नहीं जी। अभी ये आदरणीय सांसद जी बृजमोहन अग्रवाल जी खुद के पार्टी ऊपर मन ह सवाल उठावत हे भाई। अभी कोई, हाँ, कुछ हो रहिस ना, वो घपला है। तब आप खुद सोचो, खुद के पार्टी के मंत्री और विधायक संतुष्ट नहीं है, तो आम जनता कैसे संतुष्ट हो सकथे? वो हो ही नहीं सके आम जनता संतुष्ट। अच्छा, यही सब चीज के प्रक्रिया ला ध्यान में रख करके आप मन के पार्टी नेता मन ला हाँ, बिल्कुल, बिल्कुल उठा जाथे। कहूँ ऐसना लगे कि आपू मन के नंबर आ जाए, ऐसना भी हो सकत हे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बेहिचक। हमन भैया जेल डारे से का डर्राबे जी? ते कोई जो लूट खसोट बलात्कार करके जेल जात हस? अरे, छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर लड़त हस तेहा, छत्तीसगढ़िया मन बर लड़त हस तेहा, छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर लड़त हस। अरे, जेल जाए से काबर डर्राबो जी? अरे, आदमी मन लूट खसोट करथे, ओमन डर्राही, ओमन भागही, हाँ, लग जाही जेल, का दिक्कत हे? हमरे पैसा हमरे टैक्स से बने हे, आप मन के नारा है ना कि कतका झन ला भेजू जेल? हाँ, महूँ हरव अमित बघेल। हाँ, वही चीज सिखाए। आदरणीय बड़े भैया सिखाए, अमित बघेल जी सिखाए हे कि यार हर एक वही चीज, वो सपना है, वो सपना है हर एक घर से जब अमित बघेल पैदा होही, त कतना झन ला भेजबे, कतना क्रांतिकारी ला अंदर करबे। अब बता दो, जब जब क्रांतिकारी मन ला अंदर करे हे, तब तक परिवर्तन आए हे। आप मन देख लो पूरा इतिहास के, भारत देश के इतिहास ला उठा के देख लो, जतना क्रांतिकारी मन ला जेल में भीतरी डाले हे, वो इतिहास गवाह हे। वो दिन बिल्कुल पलटे हे, सत्ता पलटे, वो आने वाला समय बिल्कुल एकर जवाब मुंह तोड़ मिलही। अउ आम जनता दिही, आम जनता देखत हे, समझत हे, आम जनता जागत हे कि का होवत हे, कैसे होवत हे। ऐसे कोई क्षेत्र नहीं छोड़े हे आदरणीय बड़े भैया, ऐसे कोई क्षेत्र नहीं छोड़े हे जेमा भ्रष्टाचार नहीं हे। हमन बात करबो, थक जाबो। ऐसे कोई क्षेत्र नहीं है, ऐसे कोई, आप मन खुद सोशल मीडिया में लगातार चलावत हो, ऐसे कोई जगह नहीं छोड़े एमन भ्रष्टाचार के लिए। पूरा हर जगह, छोटे से लेके बड़े उद्योग धंधा से लेके पूरा व्यापार तक, राजनीति तक, किसान मन, अरे अभी आप मन के खुद चैनल में आप मन देखे हो किसान मन के वो धान के चोरी, कितना बड़े बड़े मुसवा खा गे। मुसवा खा गे। मतलब आप मन खुद सोचो ना कि भ्रष्टाचार भी करत हे तो बहुत अजीब टाइप के भ्रष्टाचार करत हे। मतलब ये बात ला समझना जरूरी हे और आम जनमानस बिल्कुल जागत हे और जागही। अब ये बात में ये जागे के बेरा हे और जगाए के बेरा हे, यही डर हे, यही डर हे। ये डर के कारण ना आज ना भाजपा और कांग्रेस हा घबराए हुए हे और अब लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सेनानी मन ला जेल के डर दिखात हे। ऐसे? हाँ। मतलब बस एक ठे सवाल भैया करना हे कि थोड़ा दिखाइए ला। हाँ, लो। ऐसे इतना आसान हो गया का कि कोनो पार्टी, आप मन लगथे कि जैसे एखर संग होइस, उसने कोनो कांग्रेस के नेता उठा लेतिस कि बीजेपी के नेता उठा लेतिस? हाँ, और इतना आसान हो गया कि इतना क्रांति सेना जो छत्तीसगढ़ियावाद, क्षेत्रवाद के बारे बात करथे, ओमन के नेता मन ला आराम से उठा ले जाथे, कोनो भर देथे, ओकर बाद ना ओकर मन के बेल के बात होथे, ना ओमन के अगला सुनवाई के बात होथे। और जब बात होथे तो का कहथे कि अगला डेट। तो आप मन लगथे कि ए दारी जो आप मन के इतना बड़े नेता ला गिरफ्तारी होइस हे, कस्टडी में रखे हवे, तो कुछ पॉजिटिव रिस्पॉन्स आही कि फिर उसने खेल चलत ही? नहीं, देखो, एक्चुअल में आप कहे हो कि भाजपा कांग्रेस के नेता मन ला एकर सेती उठावे, काबर कि ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना नेमका छत्तीसगढ़ियावादी संगठन हरे हमर। छत्तीसगढ़िया मन आज लगातार देखत हो कि एक एक छत्तीसगढ़िया, चाहे वो आम स्तर के हो या उच्च स्तर के हो या कोई भी स्तर में हो, एक एक छत्तीसगढ़िया ला जगाए के काम करथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। तो वही वजह से सरकार ला आज डर हो गया हवय कि छत्तीसगढ़िया मन जाग जही, तो भाजपा कांग्रेस जो राष्ट्रीय पार्टी हे, तेकर पत्ता साफ हवे। तो एमन ला कैसे दबाया जाए? आज अमित भैया जेल में हवय। आज दूसरा हमर बड़का माई मुड़ी अजय भैया ला कहाँ ले उठाइस हे एमन ह? षड्यंत्र पूर्वक। काबर? पूछताछ करे ल जाथन करके। हमन अभी जमीन के मामला में आंदोलन करे गे हन, वहाँ जमीन भुइयां के 5 एकड़ जमीन ला कब्जात रहिस हे। मठपुरैना के। मठपुरैना में। उहाँ ले भैया ला पूछताछ करके लेगत हन करके मन जेल में लेगे से, बलौदाबाजार जेल में लेके गइस हे। अब यही समझो कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार छत्तीसगढ़िया मन ला जगात हे, दबाए के कोशिश करत हे ये दोनों पार्टी के नेता मन ह। जैसे कि क्रांति सेना ठेका लेके रखे का क्षेत्रवाद के बात करे बर? आप ही मन आथो, बाकी जो इतना सारा आदिवासी नेता हे, हैं? हाँ, हाँ। और नेता तो हे ना, हमर कैबिनेट मंत्री हे, हमर मुख्यमंत्री आदिवासी हे, त काहे बर ओमन नहीं बोले, केवल आप ही मन बोलथो, आप मन टारगेट हो जाथो? काबर कि वो नेता मन ह छत्तीसगढ़िया हे, बहरूपिया छत्तीसगढ़िया हे। ऐसे? छत्तीसगढ़ियावादी नो हे। अगर छत्तीसगढ़ियावादी होतिस तो पीरा होतिस, दर्द होतिस। अब लगातार देखत हो जंगल जमीन कटत हे। छत्तीसगढ़िया मन ला तमनार में देख लो, कांकेर में देख लो, एक ये पुलिस वाला मन साबित का करना चाहत हे? एक लइका कांकेर के देखे हो आप, वीडियो देखे हो, जंगल जमीन के रक्षा करत रहिस हे, जंगल जमीन बचा के रहिस हे। एक झन छत्तीसगढ़िया ला आठ पुलिस वाला मन ऐसे दंदरे के मारे जैसे बहुत बड़ा कांड कर डाले हे। तो एमन लगातार सिर्फ छत्तीसगढ़ियावाद, छत्तीसगढ़िया नहीं कहत हों, फिर से कहत हों मैं, छत्तीसगढ़िया नहीं, छत्तीसगढ़ियावादी मन ला दबाए के कोशिश लगातार करत हे। अच्छा, मैं आप मन दूनों ला ये पूछना चाहत हूँ अंत में के आप मन के जो सब जन जानते हैं कि डॉक्टर अजय यादव हे, हाँ, हाँ। वो अमित बघेल के बाद पार्टी ला देखत हे, संचालन करत हे, है ना? त का ओखर जाए ले पार्टी बिखरने वाला हे या अउ मजबूत सामने आही? और दूसरा ये कि अगर वो अंदर हो गिस, त आप मन के आगू का रुख रही? मैं आप मन ला एकदम सीधा साफ में स्पष्ट करना चाहत हूँ। मैं बताया शुरू से लास्ट तक बोलत हूँ। ये मन ना अंदर कर करके हमन ला ना अउ मनोबल ला ऊंचा करत हे भाई। एकदम स्पष्ट आप मन के न्यूज़ के माध्यम से बतात हूँ, जतना तुमन संगठन के सेनानी मन ला अंदर करहू, उतना हर एक संगठन के सेनानी मन के मनोबल अउ ऊपर होही। अब बता दूं, स्पष्ट बता दूं, मैं बता दूं नहीं, आगी ना भी ना धधकत हे। अब जे दिन अब भंग भंग ले होगे ना, तो फिर बता दो ना, पानी नहीं मिलही, पानी नहीं मांग सकही ओमन ह। ऐसी स्थिति होने वाला है, मैं साफ बता दूं, मैं छत्तीसगढ़ियावाद के जो ये आग लगे है ना, अब ये भभकही, अब ये चालू हो गया। हाँ, आग लगे आग, भाग परदेसिया भाग। अब अपन आप ला, तुमन अपन आप ला परदेसिया साबित करत हो, तो करो, कोई दिक्कत नहीं। हम तो अपन आप ला छत्तीसगढ़ियावादी, छत्तीसगढ़िया स्थापित कर चुके हैं। अब वो तुमन अपन काम ला करो, हम अपन काम करबो अब। बिल्कुल। त संगियो, अभी अब हमर संग में रही छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो पदाधिकारी मन, लोगन मन, ओमन के सीधा बात स्पष्ट हे कि अगर कोनो ला लगत हे कि एमन के पार्टी के बड़े नेता मन ला अगर पुलिस गिरफ्तार करे त पार्टी टूट जाही, त ऐसना कछु नहीं होने वाला है। बाकी ऐसना पूरा खबर म ये पूरा संबंध म और इतना बड़े नेता के गिरफ्तारी म, पुलिस कस्टडी म आप मन काय हे तेला बताइए कमेंट बॉक्स में। मैं हूं कान्हा राजपूत, आप मन से जी भास्कर, रायपुर।